जय धर्मे। जय धर्मे। बहुत खुशी की कत्था रई कि ना मदई धरती नू शुरुआती दौर से इसन धर्म के नलख मंजकी रई और बहुत ही बेहतर और बहुत ही सुंदर तरीका से पहान प्रदीप उराँव और धर्म बहिन सोनामनी उराँव और प्रतिमा उराँव और पुजार बाबा और ई जितना संगी चलनर होरमर के संगे और ईर गही दौले सोच की चलते बहुत ही बढ़िया धर्मेस की कृपा मना लगी रई, बहुत ही दव नलख मना लगी रई। इन्ना ये मइया नामे हिके दिगी ललिता उराँव, ईर करीब करीब 4 साल पहले एड़पन ती उरखी किरकी रहचा और ईर गही याददाश्त शक्ति भी मतलब कमजोर मना खचकी चा। इतना तक कि ईद अपन पद्दन, अपन एड़पन, आयो बाबन तक आलरनिन और अख़आ बल्ला लिया। इन्ना बहुत ही सुंदर तरीका से एम होरमम इसन मदई धरती नू पूजा नंजकम, प्रार्थना नंजकम, आरजी नंजकम। अदी के बाद में ईर गही चाली नू शक्ति झंडा गाड़ी मंजा। शक्ति झंडा गाड़ी का मंजका के बाद नू ई मइया गे अपने विचार नू कुछ कुछ सोच नू धर्मेस की कृपा मना हेलरा, अदी गही याददाश्त शक्ति मंजा और इन्ना दव से एड़पा अंड़सिया 4 साल की बाद नू। तो ई सुंदर समय नू एन थोड़ा सा एन होरमारिन बओन कि निम्है होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। नमा गे एन्नेम चाला आयो से कृपा मन्ना चाहिए ताकि नमा गे अख़ोत कि नम्है चाला आयो एकासे शक्ति चिआ लगी, एकासे प्रेम चिआ लगी, एकासे नमन दवले दवले रास्ता एदआ लगी रई। ई सुंदर समय नू एन पहान बाबासिन बओन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ नी कि इन्ना निम्है धरती नू तो इन्ना पूजा मंजा और इस तरह से शक्ति ख़क्खरा की मइया इन्ना 4 साल की बाद निकिर रई। प्रदीप उराँव जी। इन्ना जय धर्म, जय धर्म, छोटे पहाड़ी। इन्ना बड़ा खुशी की बात लग्गी, इन्ना एवसका मइया इन्ना किर्रिया नम्है धरती नू। तो इन्ना बहुत अच्छा लग्गिया, इन्ना चाला सेवा नना बहिन बगारिन, भैया बगारिन। इन्ना दव लेखा काम ननालदर, ख़ने एंगा हूँ अच्छा लग्गा लगी इन्ना। और एंगा पहान रहते हुए, नीम एका बगे मेख़ोर, आपके मैं बरआ गे हाजिर रअदन। दूसरा पहान एन रुमा पोलोन तेंगा, लेकिन एंगा पहान निमा गे, निमा खातिर एन जान जिया हुरमिन दया मया हुरमिन निमा मइया रई और रओ, बाके इतने बाके बात अंतरा ननालदन। तो सचमुच, प्रदीप पहान जीस और पुजार बाबस हमेशा साथ चिअनर, चिच्चकनर, पद्दन तर साथ चिआलनर, छेमा चिआलनर, लेकिन ईर हमेशा साथ चिच्चर। और ई मइया, ई पद्दा हेको खुदरा, सिसई, गुमला। तो इन्ना गिच्छा गिच्छन ती हूँ बरआ बरआर की ई शक्ति अड्डन अपना शक्ति नेआर की कानर। और बहुत सारे ऐसे रई थियो, तेंगना की लायक रई कि बहुत सारे आलर गे बेंजा गुट्ठी मल मनी, बाल बच्चा गुट्ठी गे बहुत सारे आशीर्वाद ख़क्खरा लगी। तो इसन अगुवाई नना लगी रई एन प्रतिमा या मयन बओन कि नीन थोड़ा सा संदेश। होरमन जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना ई मदई धरती नू सोलामुनी दई गे एड़पा नू बरचका एंग्है भाई बहिन आयो बाबा और एंग्है पहान पुजार बाबा गर और मुड़मा पद्दन ती बरचका एंग्है चितरंजन दादा धर्म अगुवा और इन्ना ई पद्दन ता एम्है धर्म आयो सोलामुनी दई और जितना हूँ ई पद्दन ता धर्म आयो गर, धर्म बाबा गर, भाई गर, बहिन गर, होरमम इन्ना बढ़िया से इन्ना मिलजुल के इन्ना ननालदम और इन्ना चितरंजन दादास गही अगुवाई ती, सोलामुनी दई गही अगुवाई ती और ईर गही आशीर्वाद ती इन्ना ई मइया ख़क्खरा। तो इन्ना चाला आयो धर्मेस ती एन तो इन्ना इन्दम बिनती नन्दन कि होरमी पद्दा नू होरमर गही आशीर्वाद ती एन्नेम इन्ना एबसरका जितना हूँ पगला पगली रअनर, चाहे इन्द्रिम रअनर, होरमर इन्ना आयो गही दुवन ती बरना नेका और एकसानुम रओर, असन सुख रओर। तो धरम कामेम स्टार्ट नंजकम और स्टार्ट नंजका ख़ोख़ा नम्है इन्ना चितरंजन दादा साथ नू रअनर और हूँ पद्दन ता धरम भाईगर रअनर, अक्कुन तो मल बरचकर रअनर और ई जे पहान पुजार बाबागर एका बारिम एकदम आ बारिम चइल बरनर और हुरमी बारी साथ चिअनर और एम्है पद्दन ता धरम आयोगर हूँ इन्ना एकसानुम हूँ ख़ोख़ा मल किर्रनर। तो एंग्है होरमारिन तहे दिल ती धन्यवाद और चितरंजन दादासिन हूँ मुड़मा पद्दन ती बरअर की होरमी पद्दा पद्दा नू इन्ना तंग्है धरम कत्थन तेंगा लगदस। एकासे इन्ना सही डहरे नू, सही मार्ग नू काना रई, सत्य और असत्य एन्दरा हिके अदिन इन्ना तेंगा लक्कर रअदस। तो इन्ना ई पद्दन ता चाला अयोन ती दुआ नन्दन की हमेशा के लिए आसिन सुख शांति उइकी और हुरमी अड्डा नू दव लेखा होके ओन्दरकी बअर की एम इन्ना बिनती नन्दम और एन्ने हमेशा सुख ख़क्खरना चाहिए होरमर गे। और चितरंजन दादस गे परिवार नू हूँ, आस गे जिया नू हूँ और एम्है परिवार नू हूँ और पहान पुजार बाबागर गे परिवार नू हूँ। एन्नेम इन्ना चाला अयो दव लेखे इन्ना सुख शांति चिओ और होरमर गे ख़द्दारिन बेद्दा बेद्दा ओन्दरओ। तो होरमारिन जय धर्मेस, एवंदम बअर की। तो एम वीडियो के माध्यम से बआ चाहोन कि सही नू बढ़िया बढ़िया संदेश चिच्चर, ई संदेशन मेनके और समझरके और अपन अपन ख़द्दारिन, खासकर मइय्याँ ख़द्दारिन संभड़ा, हिफाजत नना, अंदाजिम बाहरे अम्बा काला चिआ। नाम अपन ख़द्दारिन बिल्कुल भी ध्यान मल चिअदत। और ध्यान मल चिअना के चलते एन्ने मनी काली बहुत सारे उलझुर, पड़झुर, ठकोर, बदमाश नन्नू आलर बहुत सारे कुद्दकर कुद्दनर। तो एन्ने नमा गे समझरना रई अपन अपन ख़द्दारिन संभड़ा। और लड़कारिन हूँ बआ चाहोन कि नीम हूँ एन्ने टाइप के कुछ अगर मनी तो जरूर आसपास नू जो थाना गुट्ठी रई या इन्फॉर्म नना कि ऐसा ऐसा बात हिके बअर। तो अंतिम समय नू एन बआ चाहोन होरमारिन कि बहुत बहुत और बहुत धन्यवाद। और मइय्याँ थोड़ा सा एन बआ, तोके बोलवाबो मइय्याँ, तोके का का लागलो, कितना दिन से और का का कुछ याद वाद हो सके थोड़ा सा ना बताओ तो परिचय दे के, है ना? चल, जय धर्म बोल के परिचय दे। जय धर्म। अब बताओ। जय धर्म। ललिता कुमारी, गाँव सिसई कुदरा। और 4 साल दिल्ली में रहो, ओकर बाद में कोनो याद नहीं आवत रहे। तब ढेर दिन कर, 4 साल कर बाद में कुछ याद आलक, तब घर आलक। चाला आयो जब प्रार्थना करवाले घर में तब। तो सचमुच प्रार्थना नू, सरना झंडा नू बहुत ताकत रई, बहुत ही इन्ना आलर अपने आप सुरक्षित महसूस नना लक्कन से समझरा कि मइय्याँ गही इन्ना 4 साल की बहुत दुख रई, दर्द रई, होरमी चीज कत्थन बयान नन्ना बड़ा मुश्किल रई, लेकिन समझरा, अपना अपना ख़द्दन समझा और जब दुख तकलीफ मनी तो एम रअदम, प्रदीप पहान ओजा रअनर, बिरसा जो बाबागर, पुजार बाबागर उठरनर, सोनामन गटो होरमाम एम संगे संगे इन्ना नलख नना लक्कदम। और भी नम्है जो अन्य ग्रुप रई आर हूँ दव ले नलख नना लक्कनर, तो इन्ना एम सचमुच सत्य गही और प्रेम गही, शांति गही रास्ता एदआ लक्कदम। और नम्है समाज ता आलर सिखबाना की कोशिश नना लक्कदन कि अपना स्वयं का धर्म है, स्वयं का समाज है, स्वयं इतना प्राकृतिक का सुंदरता है और आ धर्म नमा स्थित मनर की नमा बहुत ही खुश मिजाज और सुंदर तरीका से नमा गे इन्ना आलारिन सही रास्ता ओन्दरना रई। इन्ना सचमुच गुरु की कमी, सच्चा गुरु की कमी एन खुद महसूस नना लक्कचकन कि नम्है पहान बाबागर गा गुरु हिकनर, पहें आर अपना गुरु की लायक में बहुत पहान बाबर ध्यान मल चिच्चर, अपना जिम्मेवारी मल समझरनर और ओन्ना मोख़ना ध्यान चिच्चर, से इन्ना नम्है समाज ता बहुत सारे आलर दूसरा समाज नू, दूसरा धर्म नू चइल केरर, अक्कुन भी किरना बहुत मुश्किल रई। से ले एन बआ चाहन कि होरमर अपन अपन चाली नू सरना झंडा गड़ा और अपन धर्म की जय जयकार नना, अपना सरना की जय जयकार नना। शक्ति खुट्टा मुड़मा उसन बरआ, नम्है चाला उसन प्रत्येक बृहस्पतिवार ती गुचा नन्ना आलर गे धर्म की चलते मा आर गे एकता मनी, धर्म की चलते मा आर गे संगठन मनी, धर्म दिम आरिन जोड़ी और नम्है धर्म मल्ला, नाम एका तरा बाचा अखड़म चेल कादत। एन इन्ना एरदन, पद्दा पद्दा कुद्दन, एन कादन उल्ला बरे नन्दन चिदन, धर्म के बारे समझादन चिदन, लेकिन फिर पुत्ता पुत्ता गे 15 झान कम कम पड़झूर बदना करना तते आरिन, फिर अपन धर्म ती विचलित नन्ना काना। तो नाम खेबदा गे हूँ कच्चा, दिमाग गे हूँ कच्चा, विवेक शक्ति दे रहा मल्ला नमा गे। तो इन्ना नमा गे सचमुच विवेक शक्ति नन्ना रई और विचार अख़ना रई और विचार मजबूत नन्ना रई। नेख़य मन मजबूत मल्ला, आर गे मन बहुत सारे गड़बड़री काली और एकांत चेल काली। चले एन ओन्टा इस वीडियो के माध्यम से और ओन्टा संदेश चिआ बेद्दन नमा गे सकाम भक्ति और निष्काम भक्ति। तो ई चीज नू अक्कुन एन तेंगना शुरू मा नंजकादन, लेकिन अक्कुन नाम जितना भी नना लक्कादत सरना पुजारी, आ सकाम भक्ति नना लक्कादत। तो सकाम भक्ति नन्नू वाला कभी भी विचलित मना ओंगोर, लेकिन जो निष्काम भावपूर्वक जो भक्ति ननोर और कभी भी अपना धर्मन, अपना चाला आयोन और चालन और अपना पढ़न मल अम्बोर। इदी के बारे में हम धीरे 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 अक्कुन अग्रसर मना लक्कादन, अब तेंगना शुरू ननोन। तो एम अक्कुन चाला तरा कानन ती पहले छोटा सा सोच की, ई मइया गने और दौले दिमाग नू बरआ गे ओन्टा हल्का सा भजन पाड़ा। जय सरना। जय सरना।